आ गई हवा। अपन वॉशिंग मशीन चल रहा बा, कपड़ा हमारा सब धुआ रहा बा। सुबह के 9 बज रहा बा। जय श्री राम भाई जी लोग। मास्टर साहब शुरू करते हैं आज का बकचोदी। हाँ, तो आज छुट्टी बा मास्टर साहब के, तो हमने कल से प्लान के लिए रही जा छोला भटूरे खाना है बगेन गोला में। हाँ, बगेन गोला में छोला भटूरा खाया जाए के बाद चली जा और वो सब खाई जा। देखावल जी प्रोसेस। तो आज का दिन थोड़ा सुनहरा है क्योंकि धूप निकल चुकी है और हमने के जात नहीं जा अपना लक्ष्य के ओर। छोला भटूरा खाई जाई, रउआ सबके खिलावल जाई, या बढ़िया लगी तो बतावल जी, खराब लगी तो गाड़ी दिहल जाई। चलो तेजा है गोला में, बगेन गोला में कोचिंग शुरू हो गई बड़ी सा, लाइब्रेरी बाटे लड़का आगे बड़ा सा। अब धीरे धीरे हमनी के अपना लक्ष्य के तरफ पहुंच चुकल बनी जा। हमनी खातिर एक बहुत बड़ा लक्ष्य भाई। जय बिहार फास्ट फूड पे शायद ये हाँ शायद एक बहुत खइले बानी। हाँ एक पे यह जय बिहार फास्ट फूड यही जो हमने क्या चुकल बनी जाए। भाई जी गाड़ी लाग चुकल भी है, उतर गई हीरो। टाउन के फास्ट फूड के दुकान पे आ गई जा। ये छोला भटूरा खाई जा आ खैला के बाद बताई जाए कि टेस्ट कैसन बा यहाँ के। जय बिहार तय बिहार। बैठ गई बेचारा, इनका रिक्वेस्ट रहा है कि चल रे छोला भटूरा खाई जाओ मर दे। कहीं छोला भटूरा बहने हमनी के आप लोकल इलाका में थोड़ी मिलत रहा, और खातिर डुमराव जाए के पड़ी हमनी के। हाँ हाँ मजा होता कि नहीं होता। हाँ जीवन है तो मजा है। हाँ, फर्स्ट दुकान बटे अपने एरिया में छोला भटूरा के, तो खा के ट्राई कर जाओ कैसन बा टेस्ट है सबके। छोला भटूरा आ गई, लेकिन भटूरा फूलल तो बा ना मनी, भटूरा फूट गिल बा। मास्टर साहब के भटूरा कैसन होता ही हम देखल चाहतनी, क्योंकि हमारा संग तो गद्दारी हो गई बा। अरे भाई जी लेके आओ तने छोला भटूरा दे आ गईल माल। मास्टर साहब खाई हैं, हमहू खाइब। ये तो बिया के पूरी लगा था। कुल मिला के सब ठीके बा, टेस्टो बढ़िया बा, इनमें कोनो गलती नहीं है। मस्त बा। तो छोला भटूरा हमनी के खा लेनी जा, ठीके ठाक रहल है ना। बहुत बढ़िया रहल है। बहुत बढ़िया तो ना कहल जाई, नॉर्मल रहल है, खाए लायक। गाली ना निकल मुँह से, बस अतने बा। पेट भर गई, हेवी रहल। दूगो खिला के बाद अब घरे नाश्ता अब घरे खाना ना होई ना, घरे खाना ना होई। 3-4 बजे से पहले नहीं खाना। अब 2 बजे 3 बजे घरे खाना खाई जाई। फिलहाल चल जाओ, अब दिन भर के पूरा का होता देखावल जाई। कपड़ा हो गई बगानदा, अब बहुत दिन से धूप ना उगत रहा, अब फिलहाल धूप उगे लगल। तो हम आज अपन कपड़ा धोअब, मशीन में कपड़ा डालल जाई, और बाद वही में सुखवावल जाई। हाई देखिए भाई जी लोग, हम कपड़ा धोवे खातिर सब कपड़ा निकाल के बगली चेक करते नहीं है कुछ बा ना नू। हमारा बगली में पता बा क्या निकल है, देखिए यहाँ बगली में कहाँ निकल है। कार के चाबी हमारा ये बगली में बा। अचानक कहीं जाए के रही था हमारा, तो फिर मिलित ना नू, लगती हम कूदे फाने कहाँ गई चाबी कहाँ गई चाबी। ये अपन वॉशिंग मशीन चल रहा बा, कपड़ा हमारा सब धुआ रहा बा। यही में अब डाल के भुला जाए के बा। अब जाइए अपन बैठब उन्हें द्वार पे, ये अपन काम होत रही। हे दे भाई जी हमारे हाथ धोआ के बीजेपी के गमछी लेके घूम रहा बना। तू नेता बनब का हो, का बने के बता? कौन नेता? हनुमान जी के। आ मोदी बाबा के हो? मोदी बाबा। हाँ। तू मोदी बाबा हव? तनी मोदी बाबा लेखा हाय कर दो। वाह क्या सीन है। भाइयों या बनो, ये हमारे हाथा में के सीन हो भाई जी लोग, एकदम नेचुरल, एकदम देहाती। देखो गोईठा पसारल बा, एने कपड़ा धोआ रहल बा अपन, और नल से पानी निकल रहा बाल्टी में। हाई देखिए वो चीज़ दिखाओ तनी,
भाई हमार बाइक ही है बहुत पुरान पहले के। ये बाइक हो गई कम से कम नहीं हो गई 15 साल के बाइक 16 साल के बाइक हो गई हमार। भाई हमारा घर के बगल में देखी जाए सब रेण के पेड़ हटे जन होलिका दहन में यूज कइल जाला वह रेण के पेड़ ह। ये पूरा आसपास जंगल लेखा लगेला देखी जा पूरा जंगल लेखा लगेला। ओदे अपन कार खड़ा बिया वह अपन कार हिया ओकरे चाबी हम अपना पैंट में भुला गिलनी है। आ फिर अगर हमरा कहीं जाए के होखित हमारा अकिल जहुआ जाइत चाबी कहाँ बा चाबी कहाँ बा चाबी कहाँ बा आ ना मिलित तो फिर दूसरा गाड़ी से जाए के पड़ित। लेकिन ठीक बा कपड़े धोए के बहाने मिल गई नु जी। देखी भाई जी हमार सेवा करते रहे गोड़ हाथ दबावत रहे क्या करते रहे बबुआ। हाँ पैसा मिलल है। हाँ तो काल हुआ मकर संक्रांति भाई जी जीत के लिए बने कि पतंग किन दो पतंग मिलते नहीं खे क्या सोच पतंग कहाँ मिली अभी दुकान बंद खोली तो मिली क्या अनिल भैया पर अनिल भैया का दुकान बंद बा यही ले भाई जी के ना मिलल बेचारा इतना न रेसिंग कर दिले बनू बगदा दिया थाकी गइल बा। करे ओए ओ बगदादी थाक गिल बड़ा चल घूमे चल बगदादी थाक गिल बने इतना रेसिंग के लिए बने काल रात में हमनी के ठीक बनी जा बेचारा पैर से दौगल रहे हमनी के एक्सीलेटर ले रही है यही हमनी से मुकाबला ना इंसान कतनो बतागे ना बा टेक्नोलॉजी में हर एक चीज में हमनी के आइल बन जा अभी अपना गाड़ी भी ये पोछ पाछ कुछ कैल गाड़ी के नीचे घूम हम यही पर घुसन जाओ। हाँ मार बड़ा स्ट्रगल करके हो गए सदा ज्यादा देर के नीचे लइका सरस्वती पूजा के पंडाल बनावत लोग एहनियो लोग कहले बनी कि चंदा ले लिहलो हमरा से जहिया जब मन करी जब याद आई तब ले लिहलो। आई हटे सीन हमारा पीछे के घर के जन पिछुट्टी बा ओने के सीन हटे आई घर गाड़ी के कवर सही सर हम फेंकले बनी अभी तक कौनो हमार कुछ केयरे नहीं के। कहाँ जी बा बबुआ तरह किनाई शाम के अभी दुकान बंद बा तरह के शाम के पतंग किनाई लटाइयो किनाई ओकर बाद उड़ाई हो जितना उड़ावे के बाद टुक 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 पतंग उड़ाओ तरह जा उचका पा जा। अरे क्रैश का गोइल जब हवा होता तब हवा आइल बा अभी मौका बा उड़ी जाई अभी उड़ी हवा आइल बा। हाँ उड़ी गइल उड़ी गइल उड़ी गइल उड़ी गइल उड़ियो गइल उड़ी गइल उड़ी गइल उड़ी गइल उड़ी गइल उड़ी गइल। मेहनत अभी सफल नहीं किया भाई अभी कुछ भी हो सकता है। बबुआ बबुआ पूरा एनर्जी में बा बबुआ पूरा एनर्जी में बा अगर पतंग उड़ी गिल बा कहाँ उड़लिए पतंग तहार। हाँ टुक भी देख रहा बड़े पतंग कहाँ बिया पतंग कहाँ उड़तिया पतंग आओ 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 अभियो कोनो चांस नहीं है कि बाची। क्रैश गई पहुंच चढ़ गई अब क्रैश कर जाई जा क्रैश कर गई। हाँ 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 क्रैश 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 हो गई लगाई खाए लागल पानी जी भी लाग गई बनी उड़ावे में क्या बुझाता पानी जी उड़ी हई हवा में तनी बांधे आइल ही नहीं नु बढ़िया तनी रही तो अपने आप उड़ जाला। अनमोल के पतंग कट गिल का हमारा तो लागत तार पतंग कटिए गई है कट गिल बा
हवाई तो अब एकदम रेडी रही लो, एकदम रेडी रहे के बाद दौगब तब। हाँ ऐसे ना होई। ये क्या है? क्रैश कर दी। हाँ जी। नहीं हवा होता नहीं। क्या है? सेंटा फ्रूट उससे दिमाग भी अच्छा होता है। ये चिलगम भी इसको खा रहे तुम्हारा दिमाग अच्छा है? हैं। कितना अच्छा है? 100% क्या? आ गिल हवा। हाँ हाँ आइल हवा। हवा आ गिल बा। देखियो गिराई थे। पूंछिया ढेर भारी पड़त का। क्रैश का गइल, क्रैश का गइल। कहे तिवारी जी फा सब्जी के मार्केट में आगिल बन जा हमनी के। बबुआ जा पढ़ब ना। आ होमवर्क में क्या रहल है? 1 2 से आगे ना बढ़ल है। साल भर से तो तू 1 2 पर बढ़, ओकरा आगे कुछ ना आवेला। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 क्यों हिला डाला ना? एकरा आगे वो बोला। इतना पढ़निहार लड़का है नु कि 12-1 बजे राती में पढ़ेला कि केहू डिस्टर्ब ना करी। ना रे बबुआ? आ 4 बजे भोर में ना उठेला? ई कहे 12 बजे रात में पढ़म तो 4 बजे भोर में कैसे उठम? हाँ। इसको बजे की भा। अब भैंसिया कब खेबे? पापा की है ये। अभी आगे तब आइल बा आ कहता कि हम 12-1 बजे रात में पढ़े नहीं, अभी केहू डिस्टर्ब कर लगी तो अब। टाइम पर सब बोला तक बका बका ओ टाइम पे शांति रहेला। हाँ वो टाइम पर शांति टाइम पे पहला ही बहुत तेज लिखा। हाँ अपना क्लास में हमेशा टॉपर है। देख लीजिए मुँह कर देख दे ताकि देनी है। हाँ हमेशा टॉपर आवेला। फर्स्ट नीचे कब गई नहीं। जिया जिया हो जिया जिया हो बिहार के लाल।